का हो तू आज फिर पी के आ गिला? अरे भाई कौन आज नया बनाया हमारे लिए। अच्छा ये बाबा कुछ धैले ले है कि ना? देखा ऐसा मत करा, रोज रोज के ड्रामा अच्छा ना बा। ड्रामा हम ड्रामा करते हैं। सुना अगर पिए के बात अंग्रेजी पिया, देसिया मत पिया। अच्छा तो बोल बोल। जनी पिया राजा जी हो महुआ महकौआ, जनी पिया राजा जी हो महुआ महकौआ, कहत मंगा दी, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी। जनी पिया राजा जी हो महुआ महकौआ, जनी पिया राजा जी हो महुआ महकौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा राजा जी। क्या बोल ना रे? सुना है कि पियले में कितना खतरा बा। अब बोल तेरा लेक्चर में सुन रहा हूँ बोल। देसी दारू पिए में 1000 बाटे खतरा, के तना के बेटा मरले के तना के भातारा, देसी दारू पिए में 1000 बाटे खतरा, के तना के बेटा मरले के तना के भातारा। तोहरा पीछे लागल बाड़े बहुते बहकौआ, तोहरा पीछे लागल बाड़े बहुते बहकौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी। ए राजा बात माना, क्या बात माने? खा 2 नंबर के दारू पी के कितना लोग मारता, हो जाई खराब देह का रेजा तो हर जा जाता, नंबर के दारू पी के कितना लोग मारता, हो जाई खराब देह का रेजा तो हर जाता। ए राजा महंगा चीज माजा दी ही साजा सस्तौआ, महंगा चीज माजा दी ही साजा सस्तौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी एगो 8 PM पौआ, कहत मंगा दी। जनी पिया राजा जी हो महुआ महकौआ,
जन पिया राजा जी हो